पते, नाशी पते, मर नाशी पते। गंगा झोटा झूटा गौरी पते। गंगा झोटा झूटा गौरी पते। शंकर शिवा, शंकर शिवा, शंकर शिवा, शंकर शिवा। शंभो महादेव शंकर शिवा। शंभो महादेव शंकर। मंडळी। स्वामी एक मेस्त्री, मेस्त्री नाव मेस्त्री। రండి. మనం ముహూర్తానికి యంత్ర స్థాపన జరుగుతుంది. అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి. సదతి దుర్గాణి విశ్వా धारेव सिन्धुं दुरिताद्यग्निः। तामग्निवर्णां ते नमः। अग्ने त्वं स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा। पूष्ण पृथिवी बहुला न उर्वी भवा तोकाय तनयाय शं योः। विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुर्न नावा नोऽस्माकं बोध्यविता तनूनाम्। पृतनाजुतगुं सहमानमुग्रमग्निं हुवेम परमात् सधस्थात्। स नः पनुषदति दुर्गाणि विश्वा क्षाम देवो अति दुरिताद्यग्निः। प्रत्नोषि तमीभ्यो अध्वरे। स्वाञ्चा अग्ने तन्वं पिप्रयस्वास्मभ्यं सौभगमा युध्यस्व। ऋजिष्ठमयि दोनशिक्तं तवेन्द्र विष्णोरनु संचरेम। नाकस्य पृष्ठं संवसानो वैष्णवी लोक इह मादयन्ताम्। नवानां ग्रहाणां ग्रहनक्षत्राणां भगवतः विनायक प्रसादेन सुतिथिं सुवारं सुनक्षत्रं सुयोगं शुभ एकादश स्थान सुप्रीत सुप्रसन्नाः वरदाः भवन्तु। ज्ञान ज्ञान चपड़ो चपड़ो। ओम ओम देवराजा वरुण। अहं वाष्णी संगमनी वसूनां चिकितुषी प्रथमा यज्ञियानाम्। శ్రీ పనకుల శర్మ గారి ఆధ్వర్యంలో వారి యొక్క కరకమలముల చేత ఈ రోజున ఇక్కడ యంత్ర స్థాపన ముహూర్తానికి జరిగింది. అమ్మవారి అనుగ్రహం వల్ల కరెక్ట్ ముహూర్తానికి మనం యంత్ర స్థాపన మన ముఖ్యం. ఆ యంత్ర స్థాపన ముహూర్తానికి మనకు జరిగింది. ఆ తర్వాత ఇప్పుడు ఎవరైనా ఆ గడితంలో ముత్యాలు, పగడాలు, నవరత్నాలు ఎవరైనా వేసుకోవాలనుకుంటే లోపలి తొందరగా పక్కన వేసిన వాళ్ళు. అయ్యా, దయచేసి లైన్. కూర్చోండి, అందరూ కూర్చోండి. एवढी देख। ఈ కుటుంబాలు కూర్చో, ఆడవాళ్ళు, మగవాళ్ళు, కుటుంబాలు, ఆడవాళ్ళు కూర్చో. मार्गशीर्षमासे बहुलपक्षे दशम्यां सोमवासरे शुभवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभ इथे अनाडी नाही मत पाडो। वटाव, वटाव। सुरेंद्र बापू। बोलो जगदम्बा। जगदंबा भवानी की जय। नाना गोत्रोद्भवस्य नाना नामधेयस्य सकुटुम्बानाम् अनुकूलं प्रयच्छ प्रयच्छ, प्रतिकूलं नाशय नाशय, आपदो निवारय निवारय, संपदो वर्धय वर्धय, सर्वाभीष्टं देहि देहि, सर्वत्र विजयं प्रयच्छ प्रयच्छ। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा स्वाहा। స్వాహా అన్నప్పుడు అందరూ కూడా వేస్తుండండి. ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा, स्वाहा। ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा प्रचोदयात् स्वाहा। మంత్రోక్తదేవతాభ్యేదం న మమ. ఒకసారి నమస్కారం చేసుకుని అందరూ కూడా, అనేన ఆచరిత లక్ష్మీ గణపతి మూల మంత్ర హోమేన భగవాన్ సర్వాత్మకః కర్మాంగ దేవతా దివ్య చరణారవిందార్పణమస్తు. తన్నో ఆదిత్య ప్రచోదయాత్ స్వాహా. ॐ भास्कराय विद्महे महद्युतिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात् स्वाहा। सूर्यग्रहायेदं न मम। सुधाकराय विद्महे ओषधीशाय धीमहि तन्नश्चन्द्र प्रचोदयात् स्वाहा। ओम सुधाकर तन्नो भौम प्रचोदयात् स्वाहा। ओम अंगारकाय विद्महे सिद्धहस्ताय धीमहि तन्नो भौम प्रचोदयात् स्वाहा। अंगारक ग्रहाय नमः। ओम सोमात्मजाय विद्महे सिंहारूढ़ाय धीमहि तन्नः सौम्य प्रचोदयात् स्वाहा। ओम सोमात्मजाय सुराचार्याय विद्महे वाचस्पत्याय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात् स्वाहा। ओम सुराचार्याय विद्महे वाचस्पत्याय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात् स्वाहा। बृहस्पति ग्रहाय नमः। ओम भार्गवाय विद्महे दानवार्चिताय धीमहि तन्नः शुक्र प्रचोदयात् स्वाहा। ओम भार्गवाय। ओम नीलांजनाय विद्महे सूर्यसुताय धीमहि तन्नः सौरि प्रचोदयात् स्वाहा। शनैश्चर ग्रहाय नमः। नीलांबराय विद्महे शूलधराय धीमहि तन्नो राहु प्रचोदयात् स्वाहा। ओम नीलांबराय विद्महे शूलधराय धीमहि तन्नो राहु प्रचोदयात् स्वाहा। राहु ग्रहाय स्वाहा। केतुगणाय नमः। ओम अनेन आचरिता नवग्रह गायत्री होमेन भगवान सर्वात्मकः कर्मांग देवता दिव्य चरणारविंदार्पणमस्तु। तदंगा देवी सूक्त होमं देवी सूक्त हवने विनियोगः। ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्राभिर्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह स्वाहा। ओम ताम् आवह। मार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां ताभ्योपह्वये श्रियं स्वाहा। ओम चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे स्वाहा। ओम आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तत्मे स्वाहा। ओम शक्तिमासामलां ज्येष्ठां लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान् निरुन्ध मे गृहात् स्वाहा। ओम गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रूयतामिष स्वाहा। ओम कर्दमेन प्रजा भूता मयि संभव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा। ओम आपः सृजन्तु स्निग्धां मे गृहे देवीं मातरं श्रियं वासय मे कुले स्वाहा। ओम आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह स्वाहा। ओम आर्द्रां यत्करणीं यष्टिं पिङ्गलां पद्म। ओम महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा। ओम महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात् स्वाहा। जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय दुर्गे, जय जय दुर्गे, जय दुर्गे। మంచి రాయి. ॐ क्षेत्रस्य पतिना वयगुं हितेनेव जयामसि त्वा स नो मृडा। చెప్పండి. ॐ क्षेत्रपालकाय, क्षेत्रपालकाय, सांगाय, सांगाय, सायुधाय, सायुधाय, सवाहनाय, सवाहनाय, सशक्तिकाय, सशक्तिकाय, पत्नी, पत्नी, पुत्र परिवार, पुत्र परिवार, समेताय, समेताय, इमं, इमं, बलिं, बलिं, भुङ्क्ष्व, भुङ्क्ष्व, परं रक्ष, परं रक्ष, मां रक्ष, मां रक्ष, मम, मम, ग्रामान् रक्ष, ग्रामान् रक्ष, सर्वेषां, सर्वेषां, भक्तजनानां, भक्तजनानां, रक्ष, रक्ष, आयुकर्तारः, आयुकर्तारः, पुष्टिकर्तारः, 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 वृद्धिकर्तारः, वृद्धिकर्तारः, कल्याणकर्तारः, कल्याणकर्तारः, अन्नाद्यकर्तारः, अन्नाद्यकर्तारः, वरदो भव, वरदो भव, दीप, दीप, कूष्माण्ड, कूष्माण्ड, माषान्न, माषान्न, निम्बु, निम्बु, नारिकेल, नारिकेल, बलिदानेन, बलिदानेन, क्षेत्रपालकः, क्षेत्रपालकः, पर्यन्तां, पर्यन्तां, नममे, नममे, अक्षतोदकम्, अक्षतोदकम्, विसृजेत्। నీళ్ళు, నీళ్ళు, అక్షంతలు, అక్షంతలు. ए बुड्ढा। Hello, hello, hello. Hello, hello. पतये हर हर महादेव हर। बस। హలో స్వామి, పైకి, పైకి. स्वस्तु वयं त्वेन्धाना तनुवं पुषेम। శిఖరం తీసుకోండి, శిఖరాన్ని తీసుకోండి. खरंच, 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 खरंच। उभं राहा, उभं राहा, उभं राहा। वर जाम पाहिजे। वर जाम। का बंद राव कोणी? थांब, थांब, एक मिनिट, थांब, अरे चिपचा रे। फक्त सपोर्ट चार रे बलडाय वाळ। गाम गाजेर मध्ये सारे गजा ना गजा। एक माईक दे देवना जी। सेवालाल महाराज के। बामण घे पण घ्या। ब्राह्मण पण गट्टा लेले चले जातात ते। आज के। आणि काय? म्हणून प्रत्येक 7 दिवस द्या। हो ना। हे रच 10-12 हजार रच मग। काय रे, एखादी महिना एखादी कळ हानु काय, एखादी पूजा किती होतं? एक महिना एखादी कोणी हे पिसा अलग आवच ना? सॅलरी बी आवच नाही। सॅलरी आवच नाही। सॅलरी बी आवच नाही। हा। केसीआर इकर मेलो प्रकटन। ब्राह्मण लोक। हा, ब्राह्मण लोक देव। ब्राह्मण उंदुर एम चक्केन काय? दुसऱ्यान फ्री करणं आपल्याला। बराबर टाइम है, जागा पर धोकाने थमाना हो तो थमाना। ఎన్నో రోజుల నుంచి కూడా ఎదురు చూస్తున్నటువంటి పూర్ణాహుతి కార్యక్రమం చేస్తూ ఉన్నాం. కాబట్టి అందరూ కూడా మీ మనసులో ఉన్నటువంటి ధర్మబద్ధమైనటువంటి కోరికను కోరుతూ నమస్కారం చేసుకోండి. బ్రహ్మ చైతన్య గారు, మీరు ఒక కుండం దగ్గర ఉండండి. విజయ్ కుమార్ శర్మ గారు, మీరు ఒక కుండం దగ్గర ఉండండి. కార్తీక్ శర్మ గారు ప్రధాన కుండం దగ్గర చేస్తూ ఉన్నారు. కాబట్టి అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి. చక్కగా అమ్మవారికి ప్రణామం చేసుకోండి అందరూ కూడా. ॐ मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वैश्वानरमृताय जातमग्निम्। कविगुं संराजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवा। सप्त धाम प्रियाणि सप्त होत्रा सप्त धात्वा यजन्ति सप्त योनीरापृणस्व घृतेन स्वाहा। या फलिनीर्या अफला अपुष्पा याश्च पुष्पिणीः बृहस्पति प्रसूतास्ता नो मुञ्चन्त्वंहसः स्वाहा। అందరూ చప్పట్లు కొట్టండి ఒకసారి. पूर्णाहुति मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। एतत् सुमुहूर्तकाले सूर्यादिनवानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यतः फलसिद्धिरस्तु। वसोद्धारां जुहोति वसोर्मेधारा सददिवा एषा हूयते घृतस्य वा एनमेषा धारामुष्मिन् लोके पिन्वमानोपतिष्ठत आज्येन जुहोति तेजो वा आज्यं तेजो वसोद्धारा तेजसैवास्मै तेजो वरुन्धे लोकामानैर्वसोद्धारा कामानेवावरुन्धे। मे चतस्रश्च मेऽष्टौ च मे 12 च मे 16 च मे 20 च मे चतुर्विंशतिश्च मेऽष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे चत्वारिंशच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मेऽष्टाचत्वारिंशच्च मे वाजश्च प्रसवश्च पिजश्च क्रतुश्च श्रुतश्च मूर्धा च वृष्णिश्चान्त्यायनश्चान्तश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च। అందరూ కూడా నమస్కారం చేసుకోండి. इडा देव होर्मनुर्यज्ञिने बृहस्पतिरुक्थमदानुसं विश्वे देवाः सूक्तवाचः पृथिवि मातर्मा माहिगुंसीर्मधु मनुष्ये मधु जनिष्ये मधु वक्ष्यामि मधु वदिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासं रोषेण्यां मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरोऽनुमदन्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। पूर्णाहुतिमुत्तमां जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति। अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतितिष्ठति। पूर्णाहुतिमुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। सुमुहूर्तकाले सूर्यादिनवानां ग्रहाणामत्यन्त आनुकूल्यता फलसिद्धिरस्तु। तथास्तु। अग्नये वैश्वानराय नमः। హోమగుండం పైన పసుపు, కుంకుమ, అక్షతలు వేసుకోండి. గంధపుష్పాక్షతైరభ్యర్చ్య శేషాజ్యం నివేదయామి. ॐ प्राणाय स्वाहा, ॐ अपानाय स्वाहा, ॐ व्यानाय स्वाहा, ॐ उदानाय स्वाहा। अग्नये वैश्वानराय नमः। प्रदक्षिणम्। वैश्वानराय विद्महे लालेलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात्। ఎవరి హోమగుండం చుట్టూ వాళ్ళు మూడు ప్రదక్షిణాలు చేసుకోండి. భర్త ముందర, భార్య వెనుక ఉండేటట్టుగా మూడు ప్రదక్షిణాలు చేసుకోండి. మూడు ప్రదక్షిణాలు చేసుకోండి అందరూ కూడా. ఎక్కడ హోమగుండం కర్మ బ్రహ్మస్వరూపిణే స్వర్గాపవర్గ రూపాయ యజ్ఞేశాయ నమో నమః. యజ్ఞేశాచ్యుత గోవింద మాధవానంద కేశవ కృష్ణ విష్ణో హృషీకేశ వాసుదేవ నమోస్తుతే. అందరూ కూడా చెప్పండి, అందరూ కూడా చెప్పండి. మత్కర్మ కుర్వతాం పుంసాం కర్మలోపః భవేత్ యతి తత్కర్మ సఫలం కుర్యుః తిస్రః కోట్యః మహర్షయః అపరాధ సహస్రాణి క్రియంతే అహర్నిశం మయా దాసోహం ఇతి మాం మత్వా క్షమస్వ యజ్ఞేశ్వర క్షమస్వ పరమేశ్వర. అందరూ కూడా దోసిళ్ళు పట్టుకోండి, చెప్పండి అందరూ కూడా. స్వస్తి శ్రద్ధాం మేధాం యశః प्रज्ञां कीर्तिं बलं आयुष्यं आरोग्यं देहि मे, श्रियं देहि मे, हव्यवाहन ఓం నమః इति. నమస్కారం చేసుకోండి. మీ పేరు, భార్య పేరు, పిల్లల పేర్లు చెప్పి నమస్కారం చేసుకోండి. ॐ अस्मिन् संकल्पित जगदम्बा देवता त्रयाङ्गदीक्षया प्रतिष्ठा महोत्सवाख्ये कर्मणि मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशन यदुक्तं तु मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अनेन आचरित त्रयाङ्गदीक्षया करिष्यमाणः सर्वं श्री जगदम्बार्पणमस्तु. కుండాచార్యులు పెరుగు వేయండి. ॐ देवातीताः गच्छ गच्छ सुरश्रेष्ठ स्वस्थानं हुताशन, यत्र ब्रह्मादयो देवा तत्र गच्छ हुताशन, यथास्थानं प्रवेशयामि। यथास्थानं प्रवेशयामि। पुनरागमनाय च। लिंबा महाराज की, सेवालाल महाराज की। ॐ जातवेदसे दुनवाम सोममरातीं यतो निदहाति वेदः। पुरुषदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुं दुरितात्यग्निः। अग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफलसितरसे नमः। अग्ने त्वं वारयाणभ्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा। पूष्णमग्ने बभ्राण अरुदे भवा तोकाय तनयाय श्रियोः। विश्वां नो दुर्गः जातवेदः सिन्धुं न नावा दुरिताति पर्षि। अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माकं बोध्यविता तनूनाम्। पृतनाजितमो सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमात्सदस्यात्। स नः पर्षदति दुर्गाणि विश्वा क्षाम देवो अति दुरितात्यग्निः। प्रत्नोषि गणेभ्यो अध्वरेषु सनाच्च होता नव्यस्य सत्सि वाञ्छा। अग्ने तनुवं विप्रजस्मा विप्रस्मभ्यं सूनृ मायुष्टा गोपाष्टमयुजो निषिक्तं तवेन्द्र विष्णो रणसञ्चरेम। नाकस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोक इह मादयन्ता। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। గురుగారు, జర్రా ఇటు, ఇటు. या पृथिव्या पदा पुष्पायाष्टपुष्पीः बृहस्पति प्रसूतास्ता नो मुञ्चन्त्वंहसः। बोलो लिंबा महाराज की। दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्ति स्मृता मतिमतीव शुभान् ददासि। दारिद्र्य दुःखभयहारिणि का त्वदन्या सर्वोपकार करणाय सदार्द्रचित्ता। दुर्गाम्बिकायै नमः। ध्यानं समर्पयामि। दुर्गाम्बिकायै नमः। जगदम्बायै नमः। आवाहनं समर्पयामि। सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणि नमोस्तुते। आवाहनं समर्पयामि। शरणागत दीनार्ता परित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी नारायणि नमोस्तुते। पाद्यं समर्पयामि। सर्वस्वरूपे सर्वेश्वरी जगन्मोहिनी अम्बा राजराजेश्वरी जगन्मोहिनी जगदम्बे मङ्गलकारिणि जगदम्बे मङ्गलहारती अम्बा राजराजेश्वरी जगन्मोहिनी। श्रीचक्रवासिनि सुमधुरहासिनि, श्रीचक्रवासिनि सुमधुरहासिनि, भ्रमराम्बेश्वरी माता जननी, भ्रमराम्बेश्वरी माता जननी, जगदम्बे मंगलकारिणी, जगदम्बे मंगलहारती। अंबा राजराजेश्वरी जगन्मोहिनी, अंबा राजराजेश्वरी जगन्मोहिनी। चण्डमुण्डविशोधिनी मृगेन्द्रवाहने तुभ्यं चामुण्डायैस्तु मङ्गलम्। आचमनीयं समर्पयामि। रक्षां धारयामि, नमस्करोमि। बोल। ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे सर्वशक्त्यै च धीमहि। जगदम्बे माता की जय। जगदम्बे माता की जय। గత మూడు ప్రతిష్ఠా మహోత్సవ కార్యక్రమంలో అమ్మవారి విగ్రహ ప్రతిష్ఠాపన మహోత్సవంలో ఉదయం బృహస్పతి ప్రసూతాస్తానో ముచ్యంత్వమూహసః. యస్మాత్ తస్మాత్ శివం ఏష్య అతః శాంతిం ప్రయచ్ఛ మే. ఇలా కూర్చోవాలి అందరూ కూడా. ఓం వాదే పునర్నివేద్యాః why శతేంద్రియ ఆయుష్యేవేంద్రియే ప్రతిష్టతి. మనోవాంఛాఫలసిద్ధిరస్తు తథాస్తు. శ్రీ జగదంబా దేవత సంపూర్ణ అనుగ్రహ కృపా కటాక్ష సిద్ధిరస్తు తథాస్తు. అక్కడ. ఓం నయశ్చక్రాయ విద్మహే సహస్రజ్వాలాయ ధీమహి తన్నశ్చక్రం ప్రచోదయాత్. सहस्रज्वालाय धीमहि तन्नश्चक्रं प्रचोदयात्। गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य। बोलो जगदम्बा देवी की जय। सेवालाल महाराज की जय। रामराव महाराज की जय। लिंबा महाराज की जय। यजमानस्य गोत्रोद्भवस्य। वसिष्ठ गोत्रोद्भवस्य यजमानस्य नामधेयस्य बापूराव नामधेयस्य यजमानस्य धर्मपत्नी समेतस्य वन्दना नामधेयवत्याः यजमानस्य विश्वक्सेन नामधेयस्य यजमानस्य तारा नामधेयवत्याः यजमानस्य सह कुटुम्बस्य सभ्रातृकस्य साक्षितवर्गस्य क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्मार्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं श्री जगदम्बा देवता संपूर्ण अनुग्रह कृपा कटाक्ष सिद्धि द्वारा राजद्वारे राजमुखे सर्वदा दिग्विजय प्राप्त्यर्थं श्री जगदम्बा देवता पूजनं करिष्ये। ॐ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। अभिप्रदक्षिणा। जगदम्बे मात की जय। परमेश्वराय नमः। कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात्। महादेव्यै च विद्महे। परमेश्वराय नमः। शक्कर से काय आरती चालू मा शक्कर। छा, हले लो, हले ले, दे बापू दे दो। बायो से बापू भोग लगा रहा, धो दो, धो दो, मेरा उतारी। भिया, वो पाटा थमाड़ का? काय थमाड़। ये आपणे इमली दे नी। अरे। अच्छा, अच्छा, देखो। माइक छे काय बाबू तुम्हारा ना? वोट कैसे देंगे? हेलो। जय सेवाभाया, जय सेवाभाया, तू the, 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 ढेंद, ढेंद। जय। जय श्री शंभो, जय श्री शंभो। बोल अमर गाजी सगो पटकर गुरु ने देव बळ स्वर्ग गंड जय भक्तर कंकर वंदवन बैठा दस रे सोसर का डोडी हंजी कान मुठी रोंद बल को बले सही। साहेबेस, मुंगी साहेबेस, झापाडे साहेबेस, गंगाधर साहेबेस, पिठानी बगसे साहेबेस, आकाशानी पाताळ साहेबेस, बुद्धा शिव शंकर भगवान की जय। देवी की जय। महाराज की जय। महाराज की जय। ఆలోచన, దైవభక్తి కలిగినటువంటి వ్యక్తి. వీరి పుణ్యమని ఈ గ్రామంలో 10 లక్షల రూపాయలు వారు వెచ్చించగా, మిగతా గ్రామస్తులందరికీ కూడా చందా చేసేసి మరో 15 లక్షల రూపాయలు చేసేసి 5 సంవత్సరాల కాలంలో 25 లక్షల రూపాయలతో అంగరంగ వైభవంగా చక్కగా ప్రశాంతమైనటువంటి వాతావరణంలో ఆలయ నిర్మాణం చేసుకోవడం జరిగింది. ఈ ఆలయ నిర్మాణం చూసినట్లయితే మనకు చక్కటి వాతావరణం కనిపిస్తుంది. ముందట విశాలమైనటువంటి ప్రదేశం కనిపిస్తుంది. ప్రతి ఒక్కరు ఇక్కడ తనకున్నటువంటి సమయాన్ని సాయంకాలం కానీ ఉదయం కానీ సేద తీరినట్లయితే మంచి వాతావరణంలో ఆధ్యాత్మిక వాతావరణం పొందడానికి బొందిడి సర్పంచ్ జనార్దన్ గారు కూడా వేదికపైకి రావాల్సిందిగా సాదరంగా ఆహ్వానిస్తున్నాం. ఉన్న గంగాధర్ గారు, బజారత్తూరు ఎంఆర్ఓ గారు కూడా దయచేసి వేదికపైకి రావాల్సిందిగా కోరుచున్నాము. ఇది ఆధ్యాత్మిక కార్యక్రమం, దయచేసి అన్యథా భావించకూడదు. ఎక్కడ ఉన్నా మీరు వేదికపై ఉన్నట్లుగానే మేము మిమ్మల్ని గౌరవిస్తాం. గౌరవనీయులైనటువంటి శాసనసభ్యులు గారు కూడా అదే తెలియజేస్తున్నారు. అందరూ వేదికపై ఉన్నట్లే, అందరూ అతిథులే, అందరూ ఆ భగవంతుని యొక్క దీవెనల కోసం వచ్చినటువంటి వారే. ఆ భగవంతుని యొక్క కరుణా కటాక్షాలు, దైవ కృప, దైవలీల అన్ని మనపై ప్రసక్తి నులుపోగులాగా మా అందరిచే కొనర్చబడి ఈ సన్మానాన్ని స్వీకరిస్తున్నందుకు గౌరవనీయులైన ఎమ్మెల్యే గారికి కూడా ప్రత్యేక ధన్యవాదాలు. ఉండండి, మీరు కూడా ఉండండి. గ్రామ నాయక్, డౌ, కారోబారి, గణేష్ భాయ్, గేరియా వీరందరూ కూడా కలిసేసేసి సన్మానిస్తున్నారు గౌరవ ఎంపీటీసీ సభ్యులు మల్లెపల్లి నరసయ్య గారిని. ధన్యవాదాలు గారికి ప్రత్యేక ధన్యవాదాలు. సన్మాన కార్యక్రమంలో పాలుపంచుకోవాల్సిందిగా కోరుచుంటున్నాం. జాదవ్ ప్రహ్లాద్, జాదవ్ కిషన్ టీచర్, రాథోడ్ రావణ్. आपण गाम पूर्तिगा उन्हें सन्मानम करनो केन तमने सेन वेदिका कन आवनो केन म तमने विनंती करो छु। से आ जाओ, केनी नाम को कोनी केन कोई ई करेर छे चा, ये गड़बड़े में नाम थोड़ा बहुत हरदारे चा, हरदारे कोनी, कोई काई गलती काई करेर समझेर छे चा, तम से येता आतानी आपण गामेर आये जे मोटे अतिथिन आपण से आव्हानिंचे तानी से आपण सालवाती सन्मानम करा केन मार विनंती छे। आओ, कोई धिकारे कोनी छो तम। से मन हम खाया, जितना हमा कोनी का दारू पियानी, बोटी खावनी और पूरो फैमिली वो कटड़ी छे। तो उन्होंने भी कोनी का आपण एमएलए साहब ती सन्मान करेर छा उन्होंने। हाँ, वो ये एक बात छे। अन अजे काई छे तो गामेर जो मोटे मोटे मनक्या छे, कोई मन धिकारेच कोनी येत। काका मुन्या गाव रे बापू। हाँ। हाँ, हाँ। आपण सरपंच बार गामे ते आए हुए सरपंच भी छे। हमारे से मोटे मनक्यार पग पड़वो, हम धन्य वेगे के लागरो छे। हमार लिंबा महाराज आयो, अजी धन्य वेगे। आज आवड़ा खुशी छे हमार टांडी माई, तो तीन बार खुशी वेगी छे। कुण वेगी छे? एक तो जगदम्बा देवी बेसाड़े के वेगी, ओमा तो लिंबा महाराज आवो के वेगो, ओमा तो हमार बहुत एमएलए राठौड़ बापरा आवो के वेगो, वो ती खूब खुशी वेगी हमें। तो कनाई भी कोनी का पंडुगानु एक को दी बारी, एकल बारी आव छे। आजी और बाद 2-3 महीना आजे का आव छे। 2-3 महीना आव छे। पर आपणे कोनी का 10 सालेर पंडुगा एकच दन आये जो लागरो छे तो, अब ओमे अतिशयोक्ति छे चा केन म केरे छे। नेक्स्ट। रमेश, रमेश। रवि, इंदल, ये जरा साइड काढ। तर माइक काढ। हमार कांडे सरपंच एकच बात, जो आवडा मोकळो दिले ती, आवडा भरमुठी दिले छे, तो वंदोर नाम, वंदोर भी कोनी का पूरो परिवारेन जय जयकार करिया जगदंबा याडी वडीती के। गळम, दोई वरच छे। समाजेन जागृत करवो छे। श्री राठोड रावण काका, रावण काका एवढी आओ। गामेर बुडे बुडे मनक्या छो, एक संदर्भ माहित छे। बुडे बुडे नायक साहब कची? आजी मोठे मोठे मोठे। आजी माहित असते। रामेश्वर काका। बराबर। खूप काम केलं। बराबर। साई तळाव बांधलं छ, वरवडी ती कोनी काय देवी वडी तरी तमार మీ కుటుంబానికి మంచి జరుగును గాక మా జగదాంబ దేవి గురించి. ఎందుకంటే ఈ రోజు మీరు ఆ చెరువు కొని धनु काका। धनु काका कसं? मोटो नायकुडू छ, हमार सादर स्वागत छ। नरेश जाधव, नरेश जाधव। भेने, हमार याडी, हमार से, हमार मोटो MLA साहेबेन भळेन आये छ, खूब खुशीर बात छ। MLA साहब आज भी हमने न काई को आशीर्वाद दे दिनो छ भक्कम। सारे फेसे मा दिखारो छ। मन आज खूब खुशी लाग री छ। हमार सजन भ्या भी लारती देख सजेस्ट कर रो छ। हं? आज आपण गामेन कळा आवगो छ। ये कळा ती हनु जिंदगी भर आपण गाम दणदण रेनो। एकदम कीर्ति प्रतिष्ठेलो। काई कतो आपण गामेन कोनी के आज जगदंबा याडी मंदिर विग्रह प्रतिष्ठापना करेचा। नरेश भैया, आओ भैया, एवढी आओ। आज आपण जगदंबा देवी विग्रह प्रतिष्ठापना करेचा, तो आए हुए जतरा भी मोठे मनक्या छ, आपण एक शब्द केतो आपले अभिमानाची, आपले ताणू डिग्री तो वंदून मार सेर पादाभिवंदन छ, मार गामेवाळे तरफुना, सेर तरफुना वंदून कोटी कोटी पादाभिवंदन। मार एक छ, मार गाम जो भी छ, मनक्या घणे कम विया हम, पर हमारे में ऐक्यता भक्कम छ। मनक्या कम छा पण ऐक्यता ज्यादा छ। एक हमार बापराव सर मन कनाई कनाई केतो रच। काई कच, झाकली मुठी 1.25 लाख। हमार नरेश भैया, हमार नरेश भैया आये छ, वेदिका पर बेसणू केन हम से गामेवाळे तरफुना, कमिटी तरफुना सादर आव्हान पण करेचा। अन नरेश भैया ना करो। तो 13 तारीखे पुन्नमेर दन आपण शंकुस्थापना करायचा। ई शंकुस्थापना मा MLC Ramu नाईक भी आयो, से मोठे मोठे जना भी आये, सेर आशीर्वादेती 5 साल मंदिर बंदी। ई मंदिर दिकायन केरे छ का आचो बंदी, मस्त दिकारी छ, आचो विग्रह लाय। पण हमार तांडेवाळे आवडा खुशी छ, ये मंदिर बंधाये लिए हमार मोहन भैया एक स्टार्ट किदो तो 10 रुपया ती। हमार मोहन भैया 10 रुपया ती कोनी का पेटी स्टार्ट किदो, 10 रुपया ती। आज 10 जातानी 20 वेगे, 20 जातानी 50 वेगे, 50 100 जातानी आज लाखों रुपया मा 25 लाखेर मंदिर, 25 लाखेर मंदिर हम भान सके कतो हमार गामेवाळे पूरो ताकत, उंदुर ऐक्यता ती भान सके के म नम्र विनंती करू छु। अजी एक बात, ई मंदिर आज हनु दिकारी छेनी, ये मा हमार राठोड बापराव सारेर हात खूब मोटो छ। कुछ सारे कन गेते, हम एकच दन गेते। सार, हम मंदिर बांधा केरेचा, पण एंडोमेंट मा काई तो भी हमने सैंक्शन करा देनी। तो एकच बात बेटा, तम माई आओ कला। आतानी काई छे, काई नी, एकच मिनिटे मा से फॉर्मेलिटी क्लियर करन हमार MLA साहब दे देते। एकदम हम 10 लाख रुपया बंदे। आज हमार पिसा मा ये जो 25 लाख मा 10 लाख MLA सारे मददेती हम ये भान सके के हम से नम्र विनंती करेचा। अजी एक बात छे, हमार जबा को तो हमार गणेश, हम दोई काई किदे, एक दन कोनी का मोठे आपण सारे कन चले गे, MLA सारे कन। सारे कन के पाणी को तो पाणी पडरो, मार कार फंस गई। सारे कन चलो वो हम। जातानी एकच बात को सारे, सार मार गामेन कोनी के एक राताड मोरम घाल। ज्यादा काई कोनी को, म डामर रोड चावच केन को कोनी, आजी काई चावच केन को कोनी। राताड मोरम घाला सार, कोई करता नहीं केन को। तो सार काई कच, मन देखन एक बार हसो। हसेर बाद, अरे वेंडो, रातेर मोरम कसेन रख लागो? BT road घालो तो काई गलत छे काई के लागो? हानु के लागो? म्हणजे दिल दे। तो आज ये गामेन कांडी ती आपण गिरनूर जारेचा, कांडी ती इचोडा जारेचा, कांडी ती आदिलाबाद जारेचा, हैदराबाद जारेचा कतो सार कोनी काय स्पेशल इंटरेस्ट करतानी ये कांडी डांबर रोड घालाय केले जारेचा के म्हणून। आज सार से देख लिदो, टांडेन पूरो देख लिदो। गोर गरीबेन देखलिदो, गरीबेन देखलिदो, चकेन देखलिदो, सार काई छ, खूब कष्ट पडी नानक्या स्थायीती ऊपर आयच काबट्टी आपणेन चकेन अर्थम करणो छ सार। वो दिल सेन रेनी। कसेन कतो वो एक किस्मत आळो, एक MLA बनो, आपण किस्मत आळो, आपण कवडा किस्मत छ, कतरा कष्ट पडी ऊपर आयच। वोन से आपण आदर्शंगा लेरे छा। आज बापराव सारेन कतो सारी एरिया आदर्शंगा लेरी छ, गोर समाज आदर्शंगा लेरी छ। वो आदर्शमेती आपणेन कोनी के, आपण तांडेर कोनी के, सुख दुख सारेन तो केर गरज छ, CC road छ, सारेन मालम छ, डबल बेडरूम छ, सारेन बी मालम छ। आजी काई काई छ जोकन सारेन मालम छ, अन आपण मंदिर बी छ। अब मंदिर, आपण ग्राम कमिटी, वो हॉल वगैरह, से सारेन मालम छ। फिर भी सार कोनी के, मोकळो दिलेती कोनी के, आपणेन सेन आशीर्वाद दच केन मार कोनी के। हा, हा, हा। हनु काई छ, सारेन के ढील छ, सार खूब धोळो, भोळा शंकर छ। आज आपण कांडली तांडे माई याडी, भवानी याडीर मंदिर, बापू सेवालाल महाराजेर मंदिर बांधे। आज खूब खुशीर वात छ। आपण गोर समाजेर आपण याडी कुलदेवता, आपण जो भी छ, आपणेन मार्ग निर्देश, आपणेन वाट बताय जको याडी मंदिर बांधणो, बापू सेवालालेर मंदिर बांधणो खूब खुशीर वात छ। म सेन कांडली ग्रामे जो आपण तांडेर नायक कारभारी सेन प्रत्येक म प्रणाम करतो हुयो अभिनंदन करो छूं। हनुज आज ये कार्यक्रमेन मुख्य अतिथि, आज ये मंदिर तमार हुओ करन कतो ओर माई योगदान आपण मार गुरु मन लकाय जको आपण MLA साहब बापूराव राठोड, हनुज आज स्टेज पर छ जको मुख्य अतिथिलु अते ZPTC मल्लेपुला नरसय्या साहब, नेरलगोंडार MPP आपण सज्जन साहब, अन राजाराम अन्न, मन भास्कर रेड्डी साहब, फोकसमैन, हनुज वेदिका पर छ जको सेन एक नाम नाम लेतो हुओ हनुज गामे पूरे याडी, भेने, भाई, भियाव सेन राम राम, जय सेवालाल। आज आपण गोर तांडू माई, गामे माई, हनु परिवर्तन, मंदिर, उजी खूब सारे उन्नति आयर छ। अब भी हनु आयच करन कतो खूब खुशीर वात छ। कसेन करन कतो हर गामेम, हर तांडेम एक आध्यात्मिक, एक मंदिर, एक आपण बापू सेवालाल महाराज आपणेन मार्ग निर्देश कीधो जको ओन स्मरण करते हुए याडी तुळजा भवानीर नाम लेती कसेन करन कतो आपण याडी भवानीर नामेती आपण कसेन कतो स्मरण कराचा। आपण काई भी हर एक कार्यक्रम करतो आपण सेरांग याडी याद कराचा क याडी मार भवानी याडी छ करन कतो। कसेन करन कतो हर एक कार्यक्रमे माई याडीर नाम लेते आपणेन एक बळ आवच, एक जीवने माई कोनी के एक रोशनी दिखावच। कसेन करन कतो आपण कतरी भी तकलीफ लिया रहतो भी, ओ याडीर नाम लिदे तो ऑटोमेटिक आपण एक मन शांति, प्रशांतता आपणेन ऑटोमेटिक आपण जीवने माई, आपण यो शरीरे माई एक उत्पन्न वच। कसेन कतो ओतरी शक्ति छ नामे माई। आपण गोर जातेन, आपण गोर समाजेन, आपण ओ याडीर भवानी नामेती, याडी बापू सेवालाल महाराजेर नामेती, आज आपण वलकाणी आरे छा कतो आज आपण से मुंडो कति भी गोकतो, गोकेनी, गोकतो भी गोकानी जात छ आपण। कसेन कतो कति भी जो आज भारत देशेम जो, आज प्रपंचमेम जो, गोरमाटी करन कतो कतरा भी लके पड़े विया, कतरा भी वेश धारण आपण बदल गए विये, मात्र गोरमाटी जात करन कतो कोनी पहचान आपण मुख्यती आवच। आज जातेम आपण पैदा हुए छा करन कतो आज खूब किस्मते वाळ छा। जेर कारण हनुज आपण जातेर उन्नति लिए हर गामे माई, हर तांडे माई मार्ग निर्देश जो भी आज समाजेन आपणेन वाट दकाळो छ, वो वाटे पर चालते हुए, एकता रहते हुए आपण हनुज अभिवृद्धि वेणो। और उदय दूसरी जो गवर्नमेंट जो भी रच, वंदुर वडीती वो करेर, वो कार्यक्रम करच, मात्र आपण जो जिम्मेदारी रच, आपण समाजेर जिम्मेदारी, आपण तांडेर जिम्मेदारी, आपण नायक कारभारी, आपण जो जिम्मेदारी आपण भी करते हुए तो आपण प्रगति वच, आपण छपचार वो, आपण वो, आपण लके माई का, के माई का, हर वाते माई आपण जात हुशार राचा। कसेन करन कतो हनु मेहनत भी हनु कराचा आपण। आज म आपण आदिलाबाद रेता, आपण कति भी देखा, आज गोरमाटी आपण जाते माई कोई भी एक भली बाई भी रेरो विये, कती रेरो विये, आज छपचारेन लकावच। कसे लकावच करन कतो हमार छपचार, हमार कुटुंब, हमार फॅमिली उन्नति प्रगति वेणो करन कतो पण एक विचार छ। जेर कारण आज आपण गोरमाटी भाईयो, गोरमाटी मार जात आज थोडा उन्नति प्रगति माई जारी छ। जेर खाली उजी भी अब खाली आपण ई फर्स्ट जनरेशन छ, येती आंग उजी खूब खूब आंग बढ़ते हुए हनु स्थानिक जो भी हमारा अभी एमएलए साहब जो भी तमने सहकार कीधो, हनु सहकार मळे छ। मात्र सेती आंग आपण एक कार्यक्रम, एक निर्णय, एक प्लानिंग न रतो कोनी का आपण कनाई अभिवृद्धि वानी। जेर कारण ओर खाली आपण से एकता करेतानी सेती पहिला काय भी रेता आपण समाज कज पण, आपण जात कज पण, आपण एकता रेणो, हनु आंग उन्नति बढ़णो, हनु आंग जाणो करन केतो भी मन जो वाते करन, दी वाते करन मौका दिनो जेन आभारी छूं। धन्यवाद। जय राम, जय जय श्री राम। కాలనీ గ్రామంలో మహారాజ్ గారి మరియు జగదాంబ మాతకి మంచి దేవాలయాన్ని నిర్మించినటువంటి కాలనీ గ్రామస్తులందరికీ ముందుగా ధన్యవాదాలు తెలియజేస్తూ, ఈ సమావేశానికి వచ్చినటువంటి పెద్దలు, ముఖ్య అతిథులుగా వచ్చినటువంటి పెద్దలు ఎమ్మెల్యే బాపురావు గారికి, మిత్రులు నేరడిగొండ ఎంపీపీ సజన్ లాల్ గారికి, మిత్రులు నరేష్ జాదవ్ గారికి, గ్రామ సర్పంచ్ అండ్ గిర్నూర్ గ్రామ సర్పంచ్లకు, అలాగే టీఆర్ఎస్ కన్వీనర్ రాజారాం గారికి, భాస్కర్ రెడ్డి గారికి, ఎంఆర్ఓ గారికి, వేదిక మీద ఉన్నటువంటి పెద్దలందరికీ, గ్రామస్తులకు ధన్యవాదాలు తెలియజేస్తూ, మరి మనం చూస్తా ఉన్నాం, ఈరోజు బ్రతుకులన్నీ ఉరుకుల పరుగుల బతుకులైనాయి. అటువంటి పరిస్థితుల్లో మరి మీరందరూ మాకు చక్కటి అవకాశాన్ని ఈరోజు కల్పించిండ్రు. ఇక్కడికి పిలిచి జగదాంబ మాత అనుగ్రహాన్ని పొందేలా మమ్మల్ని ఈ కార్యక్రమంలో భాగస్తులు చేసినందుకు మీ అందరికీ మరొకసారి ధన్యవాదాలు తెలియజేస్తా ఉన్నాను. మనం ఈరోజు నడుస్తున్నటువంటి ఈ స్పీడ్ యుగంలో ఇటువంటి కార్యక్రమాలు చేయడం చాలా తక్కువ. కానీ ఒక గ్రామం అభివృద్ధి చెందాలని అంటే, ఒక గ్రామం అభివృద్ధి చెందిందా లేదా అనే దానికి ఒక సూచిక ఏంటంటే గుడి, రెండవది బడి, మూడవది తడి. తడి అని అంటే ఇరిగేషన్, నీళ్ల సదుపాయం. ఈ మూడున్న గ్రామాన్ని మనం ఒక అభివృద్ధి చెందిన గ్రామంగా చెప్పుకోవచ్చు. గతంలో గుళ్ళ నిర్మాణం చాలా ఉండింది. ప్రతి గ్రామంలో మన పెద్దలు గుడి వల్ల లాభం ఏంటంటే ముఖ్యంగా మనుషులకు సంస్కారం అనేది వస్తది, దైవ చింతన అనేది వస్తది, పాపభీతి అనేది వస్తది. కాబట్టి ఊరికి గుడి ముఖ్యంగా మరి మన పెద్దలు భావించడం జరిగింది. మరి మధ్యకాలంలో కొంత మనకు తెలిసి తెలియని చదువులు వచ్చినాక వాటన్నిటినీ మూఢనమ్మకాలుగా మనం కొట్టివేయడం జరిగింది. గుడికి పోయే వాళ్ళే చాలా తక్కువ అయిన రోజులు కూడా మనం చూసాం. గుడి తర్వాత రెండవది ఇవాళ మనకు బ్రతుకునిచ్చేది, మనకు చదువునిచ్చేది బడి. ఆ బడి కూడా మనకు అత్యవసరం. బడిలో పిల్లలందరికీ, చిన్నపిల్లలకు, మనం కూడా బడి నుంచే వచ్చిన వాళ్ళం కాబట్టి చదువు అనేది అబ్బాలనంటే మన పిల్లలను మనం బడికి పంపడం కంపల్సరీ. తప్పకుండా పిల్లలను బడిలో పంపితే మరి రేపు మనకు అభివృద్ధి అనేది, ఉన్నతి అనేది కనబడుతుంది. కాబట్టి బడి కూడా ముఖ్యమైనదే. దాన్ని అశ్రద్ధ చేయకుండా మరి గ్రామస్తులు, గ్రామ పెద్దలు కూడా దాని దిక్కు ఒక నజర్ వేసి ఉపాధ్యాయులు సక్రమంగా వస్తున్నారా లేదా, వారికి సౌకర్యం సక్రమంగా ఉన్నాయా లేదా అన్న విషయాలను కూడా ఇదే విధంగా పట్టించుకొని ముందుకు తీసుకెళ్తే మనలో అభివృద్ధి కనబడతాయని చెప్పి మనవి చేస్తూ, మరి అలాగే మూడవ విషయం తడి. అంటే మనం వ్యవసాయ దేశం, మన భారతదేశం అనేది వ్యవసాయకమైనటువంటి దేశం. అన్ని పల్లెటూళ్ళు ఎక్కువ ఉన్నాయి. మన యొక్క ప్రధాన వృత్తి వ్యవసాయం కాబట్టి ఇవాళ భూములు లేవు మనకు, అంటే భూములు పెరగవు. ఉన్న భూముల్ని అభివృద్ధి చేసుకోవాలి. ఉన్న భూముల్ని అభివృద్ధి చేసుకోవాలంటే నీటి సౌకర్యం తప్పనిసరి. దాన్నే తడి అని అంటారు పెద్దలు. ఆ తడి కూడా మనకు చాలా అవసరం. కాబట్టి ఈ మూడు విషయాల మీద మన గ్రామస్తులం, నాయకులందరూ కూడా వీటి మీద శ్రద్ధ వహించి మరి వీటిని ఒక్కో గ్రామానికి కల్పిస్తే అభివృద్ధి తప్పకుండా జరుగుతుంది. దానిపైన అందరం కూడా దృష్టి పెట్టి ముందుకెళ్ళామని చెప్పి మనవి చేస్తూ, కార్యక్రమాలు చాలా ఉన్నాయి, పెళ్ళిళ్ళు ఉన్నాయి కాబట్టి ఇప్పటికే ఆలస్యమైంది. దయచేసి అన్యథా భావించకుండా మరి ఈ నా ఉపన్యాసాన్ని ఇంతటితో ముగిస్తున్నాను. జై హింద్. जगत ज्योति जगदम्बा माता, परम पूज्य सेवालाल महाराज। आज संत सेवालाल महाराज जी जगदम्बा देवीरो मंदिरेरो जो निर्माण वेगो, आज विग्रह प्रतिष्ठापना संदर्भेर माई जो सभा लगाया, एरे माई ओर अध्यक्ष स्थानिक सरपंच जी शेखराव जी, उसे गामेर नायक, कारभारी, डावो, घेरिया, उसे जुंदूर हमारे सीनियर जो अंगेती नौकरी करता है, रिटायर्ड होते हैं, सकाराम साहब, ये गामेर गुर्तिंपु कतो सकाराम साहब, एक जमाने। उसे हमार सुभाष जाधव जी, लको पड़ो पोरिया, ये गामे माई सेना लेताणी चालेवाळो पोरिया। उसे जो बाद हमार जिला परिषद सदस्य नरसिया भाई, उसे हमार राजाराम जी, भास्कर रेड्डी जी, तहसीलदार साहब, उसे हमार बंजारा समाजेना भक्तिमा आंग बढ़ाए सारू, भक्तिरो ज्ञान दे सारू संत सेवालाल, जगदम्बा देवी कुण छ, काई छ, कळायवाळे से उमाजी महाराज। हम नानके आपणेती भजन सांभळते सांभळते आते हुए आज भी सांभळेनी इच्छा छ, पण हमार अंगज खतम कर दत भजन। वसे उमाजी महाराज, वसे हमार एमपीपी सदन जी, नरेश जाधव जी, वसे हमार गामे गामेती आयो सरपंच, एमपीटीसी, दूसरे गामेती आयो नायक, कारभारी, हमार बंधु भाई, वसे हमार सेना मीडिया मित्रेना, हर बनक्यारा हमार बाई, पोरी, बेटी, भेने, याडीना सेना, वसे हमार लिंबाजी महाराज, जो आज बंजारा समाजेर माई जत भी मोठे भक्तिर कार्यक्रम रेच, उसी जागा लिंबाजी महाराजेरो पग पडणो, उंदरो आशीर्वाद मळणो, हम हमारे एक बंजारा समाजेरो भाग्य समझाचा। ओरे सारू सेना मार वड़ीती शुभेच्छा देतो हुयो। देखो, मानव जन्म बार बार आवच, पण आपणेन मालम रेनी। मानव जन्म उजी एकणा आवणो कतो 84 लाख योनी हम पैदा वेर बाद अलग अलग जन्म लेताणी बड़ी मुश्किलती कोनी के मानव जन्म मळच। अन मानव जन्म असो जन्म छ, ई मेधावी जन्म छ, ई बोल सकच, कुछ कर सकच। असे तो ये धरतीर ऊपर भक्कम पशु, पक्षी, कीड़ा, मकोड़ा असे कई छ। कोई बोलेनी, कोई सोचेनी, कोई समझेनी, आपणो आपणो पेट भरे सारू काम करते रच, एकेने खाते रच, आपणो पेट भरते रच। पण ई मानव जो छ, भगवान एरे सारू पैदा कीधो, तो धरतीर ऊपर बाट लगायो क काईतरी समाजेरो भलो कर, काईतरी गामेरो भलो कर, तार प्रांतेरो भलो कर, तार देशेरो भलो कर, आचो काम कर केताणी तोना भगवान तोन मानव बणाताणी कोनी क वाट लगायो छ। तो आज नानक्या से तांडेर माई आवडी एकी, आवडी एकता, 30-35 घरेर माई, परिवारेर माई, मोल मजुरी करेवाळो समाज, खेतीबाड़ी करेवाळो समाज, मेहनती समाज। हबाला नरसिंह साहब केरो तो कि रावण वगैरह हबाल इंदुर टीम वेती कला एक भली मोट, एक जमानेमा 20-25 साल हेटेर बात केरो तो वो, असो मेहनत करे लोग छ कला वो, एक जमानेमा वावडी खोदेन आये ते, तो असे मेहनती समाज छ कर केरो तो सासी मेहनती समाज छ। बंजारा समाज मेहनती समाज छ। तो आज ये तांडेर माई आवडी एकता करताणी तो मंदिर निर्माण कीधो। तमने भगवान सेवालाल महाराज, जगदंबा याडी कोई वातेर कमी करो कोनी तमार गामे। का कतो ई सेती वेरो काम कोनी, एक मनक्याती वेरो काम कोनी, ये सेर मनेर माई आवण लागच। सेर मने माई आयेन काई टाइम लागच, समय लागच, वसो समय भी आणू लागच। सेरो सहकार लेसरीको हमार माई वो प्रेम भी रेणु लागच। तो आज तमारे गामेर माई संत सेवालाल महाराज आर गोर बंजारा माई जन्म लीधो, मामूली मनक्या कोनी, शंकर भगवानेर अवतार छ। शंकर भगवानेर अवतार छ। वो टेमेन शंकर भगवानेर इच्छा वेगी, म कति तो भी कुणसी जातेर माई जन्म लुचु, अवतार लुचु कतो वीरभद्र स्वामीन को, वीरभद्र स्वामी सारी देशेर, सारी प्रपंचेर धरतीर परिक्रमा कर अन असो परिवार देख, जे घरे माई म जन्म ले सकणु, असो जात देख, वो जातेर माई मारो जन्म वेणु केताणी वीरभद्र स्वामी जना वो टेमेन वो कोनी का आदेश दिनो। वीरभद्र स्वामी सारी धरती, सारी विश्वेर कोनी का सारी परिक्रमा करताणी आखरी कोनी का भीमा नायकेरो तांडो गुत्ती बल्लारी कन ओर ऊपर नजर पड़ी। वो तांडेर ऊपर नजर पड़ी, बंजारा समाजेर नजर पड़ी। भीमा नायक धर्मणी याडी जो पवित्र दाम्पत्य वेतो, उंदुर ऊपर नजर पड़ी। जान के लागो, असो तांडो छे गोर समाजेरो बंजारारो, अन असो दाम्पत्य छे, के भीमा नायक धर्मणी याडीर पेटे माई तू जर पैदा विस्तो, वो समाजेरो भलो विये कतो, वो नमना तमने भजनेर माई लोग हमेशा भजन करी बिचारे मेहनत करते रच, केते रच, थाळी नंगारा ठोकते रच, उंदुर सांभळेवाळो भी कोई छे। अब घरे माई वेगी टीव्ही, केनी जाये तेनी भारो। कदी भजन सांभळेन जाये तेनी, कदी कीर्तन सांभळेन जाये तेनी, केनी वाते सांभळेन जाये तेनी। ई टीव्ही आई जनाती। पण आज टीव्हीर भी जमाने मा, सेलफोनेर भी जमाने माई, तमने आवडी इच्छा हुई, जगदंबा सेवालाल महाराजेर मंदिर बांधेर कतो, धन्य तमारो गाम, धन्य तमारो विचार। ओरे सारू, ई बंजारा समाज मामूली समाज कोनी, अंगेती भक्तिरो समाज छ। भक्ति करेवाळो समाज छ, मोटे मोटे साधु संत ये समाजेम जन्म लीधे छ। म दी साधुर नाम कूचु, ई समाज कोई मामूली समाज कोनी, भक्ति वाळो समाज छ। एक संत सेवालाल महाराज जगदंबा देवीर सोबत कोनी के एक क्षणेर माई वाते करे शक्ति वेती सेवालाल कन वेती सब। सेवालाल महाराज कन शक्ति वेती हूँ। एक क्षणेर माई याडी कतो क बेटा कन केर वात, आवडी शक्ति, आवडा शक्तिमान संत हमार समाजेम जन्म लीधो कतो मामूली समाज कोनी। ई भक्ति वाळो समाज छ, ई गावडीर सेवा करेवाळो समाज छ। ओसो दूजी हाथीराम बाबा, तात्काळ विष्णु भगवान बालाजीरो अवतार, बालाजी सोबत पासा रमेवाळो कोई भी संत विये तो वो गोरमाटी, वो हाथीराम बाबा छ। पछ असे संत जन्म लीधे तो अगाऊ लीधे का ये समाजे माई? लोक भकम जाग सांभळू छु म, हमार समाज तो खाय पियेर समाज छ, कती कती, कती कती सांभळू छु। ई खाय पियेर समाज कोनी। ई तो साधु संत जन्म लीधो, भगवान खुद अवतार लीधो समाज छ। बंजारा समाज मामूली समाज कोनी, भक्ति वाळो समाज छ, मेहनती समाज छ। राजा महाराजा पृथ्वीराज चौहान, जयचंद राठोड सरीक लोक एम राज करगे छ, महाराणा प्रताप सरीक लोक एम राज करगे छ। आज हम खेडा मा, गामे मा, गुडा मा, कती को तांडे मा वसरे छा, वसापत कररे छा, मेहनत मजूरी कररे छा, बसरे छा। चलो ठीक छ। पण करते करता धरता भगवान छ, ईश्वर छ। हम कनाई भी दूसरेरो भलो सोचणो, दूसरेरो खराब न सोचणो कनाई आपणे जीवनेर मा। मारी आछो वेणो, मुणांगेर आछो वेणो, मुणांगेर मनक्या माई भगवानेन देखणो, मुणांगेर मनक्या मार माई भगवानेन देखणो। जना ई समाजेर माई उजी भक्ति मुणांग आवच। उजी आबाज आई कोनी, उजी टेम लागच। ओरे सारू असे मोठे मोठे संत हमारे समाजेम जन्म लीधे छ। आज म धन्य कूचु तमार गामेन तांडेन, तम नानक्या सो गाम भी वियो, कोई 100 घर कोनी, 200 घर कोनी, 400 घरेर वस्ती कोनी, 30-35 घरेर वस्ती। आता दूसरो भी समाज लोग, इतर समाजेरो तमने न प्रेम छ, मर्यादा छ, रोज एकेन एक मळो छो, भळो छो, वाते करो छो, विचार करो छो। ई प्रेम कत्ती जायवाळो छे? ई एक दूसरेती जो प्रेम रच, जो हम प्रेमेती बोलाचा, व्यवहार कराचा, वो हमेशा हमेशा आचो रच। ओरे सारू सोचणो। आज देखो, हम सरकारेर बारे मा, एमएलए छु, सरकारेर बारे मा केणो कतो भक्कम वाते छ। भक्कम वात तम से मालूम तमने ना। रैतु बंधु विये, रैतु बीमा विये, ते ताता ये स्कीमे विये, कल्याण लक्ष्मी असी स्कीमे छ। सरकार तेलंगाणा आयेर बाद कोई वातेर कमी वेरी कोनी, कोई वातेर। कत्ती भी जो हर घर मा पिसा आरे छ, कुणसी न कुणसी रूपे पिसा आरे छ। आज एक जवान छोरी वाया रे यो बेटी आपण, ओर वाया करणो कतो गरीब मनक्या भलती परेशान रच, SC, ST, BC, minority माई कई गरीब लोग रच। बेटीर वाया करे भी ते शक्ति रेनी। कती कर्जा अलावा तो कर्जा मळेनी, कोई सावकार देनी, कोई दलाल देनी। वेचा कतो सोनो छे, चांदी छे, वेचा कतो जमीन छे, पण छोरीर तो वाया करणो लागच, समाजेम तो बचणो लागच, सर वठान जीवणो लागच। ओरे सारू केसीआर सोचो, ए मार मोट भेन, म तारो मोटो भाई केसीआर। हिम्मतेती र तू, हिम्मत मत हार। तार बेटीरो मामा छू म, तार बेटीर वायान 1 लाख रुपया देमलो जो वाया करेवाळो मुख्यमंत्री अगर कोई विये, ये भारत देशेम तो एक तेलंगाणार मुख्यमंत्री छे, केसीआर। कोई देशेर माई तम से पत्तो वटाव कतो कोई स्टेटेर माई। जतरा 31 राष्ट्र छ ओर माईती, 28 राष्ट्र लेटर लखो का, आता बेटी छोरी वायान पिसा दच काई कोई सरकार? कोई देनी, कोई देनी, एक तेलंगाणा सरकार छ। ओरे सारू सोचणो आपण, सरकार आचो काम करो छ। हबाल हमार सुभाष जी केरे थे, कि सारे घर मा एक नानकी वाते सारू गो तो, मामूली पाणी पड़रो जना गो तो, म को सार मोरम फेकेन पिसा द को तो सार हसतो हुयो केला कोनी, डांबर रोड देरो छू केन डांबर रोड दिनो, एक ब्रिज दिनो। का दिनो, ये गामेर नाम जमानेती सांभळू छू मांगेती। अब सकाराम साहेबेर आशीर्वाद विये, वो गामेनो लायो कु वसापत किदे को, वो बिचारे कतरा तकलीफ किदे को। वो टेमेन तळायन स्कीम आई ती, मिशन काकतीय केताणी, ओर माई तमार तळायन स्पेशल लगताणी कोनी का, मुणा नाम देमलो, हम भार दिखावानी, दिखावानी हमारा छोड़ानी हम। कत कत बचावणो, कत काई करणो, कत थामणो, हमें आव छू मंतर। हम भार उनके दूर छे। आज तारी तमार इलाकेर माई देखो, आज बाजार हातनूर मंडले माई देखो, कतरा ब्रिज आया छ म आयेर बाद। कतरी रोडे हुई छ, कतरी डांबर रोडे हुई छ। एक डेडरा चार पाच गाम रेगे, सिर्फ एक चिन्नुमिया तांडा, एक అదేమన్నా కాదు, ఇది కొత్తపల్లి ఒకటి, అది ఒకటి. ఈ चार गाम रेगे। चार गामे रोडे भी अब అతి త్వరలో తొందరగా తీసుకొస్తున్నాం। ओरे सारू आज संत सेवालाल महाराजेरो, जगदंबा देवीरो तम अवडा भव्य मंदिरेरो निर्माण किदे। येना मंदिर निर्माण किदे, हमार काम वेगो करो मत कर भाई। परभाती सांझ कोनी के पूजा करो, मार याडी माता भेने तमने म केरो, हात जोड़न केरो। अवडा तम मेहनत किदे छो, अतरा मंदिर बनाए छो, तम परभाती हंगोळी पाणी करताणी एक उदबत्ती विये तो ठीक छे, न विये तो भी ठीक छे। जाताणी खाली तू भारती भी धोकन चली गी तो, तोर याडी काई कम करेवाळो छे, तोर बापू काई कम करेवाळो छे। सांझ आयरो, सांझ भी कोनी का आपण खेती वाड़ी ती आयरो, एक 10 मिनिटे सारू ओत जायरो, बेसेरो, ओत प्रणाम करेरो। आताणी आपणे संसारेम तो रोज तंगी रच, तकलीफ रच, वेला रच, ई चालतो रच। ओरे सारू, ई जो भल्लो मोटो कार्य किदे छो, ई कार्य थोड़े करे कमी करेवाळ छे। आज ही तमार गामे देखो, तम कूर चाल चाल चाल। ये सब, ये भगवान आगो बेसेनी कतो छे, बेसेनी है। संत सेवालाल साखी तो तमेन सेन मालम छे कतरा वेला ती। आ संत रामराव महाराज 85 साल बचो बंजारा समाजेर काणे खोळा खोळा फरो, तांडा तांडा फरो, गुडा गुडा फरो, गटला कोनी देखो, खोळा कोनी देखो, झाड पाड कोनी देखो, भाटा कोनी देखो। समाजेन को हाटेर बोटी मत खावजो बेटा, और दारू मत पियोजो करन को, पण मार गोरमाटी मानरे कोनी, पोहरा देवी जान दारू पीरे। अब ओन भगवान माफ करणो, म तो काई कोनी बा, म तो काई कोनी। थोड़ा सोचो, म सेन कोनी केरो, काई वो काशी छे, पोहरा देवी आपण काशी छे, मातो टेकेर जागा छे। वो काशीन कोनी के काशी नी रेकाडेरो आपणो काम छे। ओरे सारू संत रामराव महाराज आज आपणे माई चले गो। बड़ी मुश्किलेती, बड़ी मुश्किलेती एक जन्म हुयो तो संत रामराव महाराज। सेवालाल महाराज जायेर बाद 200, 225 साल लागे ओन आयेन आता ये धरती ऊपर। ओसो संत वो कुळेर माई। तो आज कोनी के ओसो संत आपणे माई छे। अब निंबाजी महाराज छे, प्रेम सिंह महाराज छे, ये से बिचारे उंदुर उंदुर मेहनत कररे को, काई को कररे, समाजेन काई करे सारू कोशिश करे छे, ओर सारू आंगे आपणे भविष्य गामेरो आचो वेणो, सेरो ठीक वेणो करतो हुयो। मन जो आज तम बलाय स्वागत किदे, सन्मान किदे, सत्कार किदे, हमने ना तमारो ती आज दर्शन वेगी। आज तम अब हृदय गई रही। ये भरकम देर से मैं काई मस्त बाकी छे तमार। महाराज की जय। जगदंबा याडी की जय। संत श्री रामराव महाराज की जय। అన్ని మతాలకు నేను మహారాజును అని చెప్పిన రోజుల చరిత్ర ఉంది కాబట్టి, ఈ రోజు సంత సేవాలాల్ మహారాజ్ దిగి మీ గ్రామంలో వచ్చింది కాబట్టి మీరు దానికి తగిన సేవ చేయాలని కోరుతూ ఈ అవకాశం ఇచ్చిన ప్రతి ఒక్కరికి ధన్యవాదాలు తెలియజేస్తూ జై హింద్, జై భారత్, జై తెలంగాణ, జై సేవాలాల్. సజన్ లాల్ గారు అందరూ కలిసి సన్మానిస్తున్నారు. వీరు ఈ గ్రామంలో ఆలయ కమిటీ నిర్మాణానికి కృషి ఫలితం ఈ గ్రామంలో ఆలయ కమిటీ देवीर नाम पर जना अवड़ा उपासना कीधो, ई उपासना ना तोड़े छे। खूप कष्ट किदो सार। कोनी, येर बाद तू एक वात कोतो, अबे आजेती खायेवाळा, सवारती खायेवाळा, खायेवाळा छे। काई नी। చక్కని మాట సెలవిచ్చారు. జీవితంలో ఇది ఎంతో పరివర్తనకు దారితీస్తుంది. మందిరం కోసం కష్టపడ్డారు ఎంతో. ఇప్పుడు రాఠోడ్ రాజు గారు, శ్రీరామ్ నాయక్ రాఠోడ్, జాదవ్ నరేష్ గారు, రాఠోడ్ బాబురావు గారు అందరూ కలిసి సన్మానిస్తున్నారు. ధన్యవాదాలు. వీరు కేవలం సభ్యులే కాదు, 5 సంవత్సరాల కృషి ఫలితంగా ఆలయ నిర్మాణం జరిగింది. గ్రామంలో అందరికీ ఆధ్యాత్మిక వాతావరణం అందుబాటులో బాటలు వేసినటువంటి బాటసారులు వీరు. అలాగే తదుపరి జాదవ్ మహేందర్ గారిని సన్మానిస్తున్నారు. తదుపరి ఈ గ్రామ కుల వృద్ధులు భీష్మ సింగ్ గారు. అలాగే ఇప్పుడు ధన్యవాదాలు సార్. ఆయన పేరు ప్రతిష్టలు ఇలాగే నిలిచిపోతాయి. చక్కని పుత్రులను కన్నారు. ముగ్గురు కూడా ఈ ఆలయ నిర్మాణంలో పాలుపంచుకున్నటువంటి వ్యక్తులు. చిన్న కొడుకు సుభాష్ నాయక్ కార్యక్రమం ఉంటుంది. బ్రహ్మశ్రీ ప్రవీణ్ శర్మ గారు ఎక్కడున్నా ఇక్కడికి విచ్చేయాల్సిందిగా కోరుచున్నాం. అలాగే శ్రీ రాంభట్ల కార్తీక్ శర్మ గారు. Thank you sir. సంతోషకరం తెలుస్తుంది. తనకు జాతి పట్ల ఎంత అభిమానం ఉంది, ప్రేమ ఉంది. మొదలే చెప్పారు, కలవడం నిర్మాణ కార్యక్రమంలో విగ్రహ ప్రతిష్టాపన కార్యక్రమాన్ని. మృతాం పురీం తస్మై బ్రహ్మ చ బ్రహ్మ చ ఆయుః కీర్తిం ప్రజాం దదౌ ప్రణయతి. బ్రాహ్మణ ఆరుషేయ ఉద్ధరేత్. బ్రాహ్మణో why సర్వా దేవతాః సర్వాభిరేవైనం దేవతాభిరుద్ధరతి. Why దేవతాస్తాః సర్వా వేదవిధి బ్రాహ్మణే వసంతి. తస్మాత్ బ్రాహ్మణేభ్యో వేదవిధి. గ్రామమంతా దైవం యొక్క ప్రీతి. పద్మాననే పద్మ ఊరు పద్మాక్షి పద్మ సంభవే. నమో నమః. వీరిని సన్మానిస్తున్నారు. జగద్ధితాయ కృష్ణాయ గోవిందాయ నమో నమః. నమో బ్రహ్మణే దేవాయ గోబ్రాహ్మణహితాయ చ జగద్ధితాయ కృష్ణాయ గోవిందాయ నమో నమః. కిషన్ టీచర్ గారు సన్మానిస్తున్నారు. నమో బ్రహ్మణ్య దేవాయ గోబ్రాహ్మణహితాయ చ జగద్ధితాయ.